अच्छा भैया, हम व्यास बलराम यादव जितना भोजपुरिया भाई बहनी सबको के प्रणाम नमस्कार करतनी। हमारे एगो चेला शैलेश परवाना बानी, यहाँ के चैनल से और वह सबने के कुछ सेवा करके हमारे बढ़िया बढ़िया गीत भी सुनाए। और वह सबने से यह नहीं हो रहा करब के चैनल के लाइक सब्सक्राइब करब सबे हनु। आ शैलेश जी के भी मनोबल के बढ़ाए और वह सबने की सेवा में हम रह। यह परवाना SBD हमारा शैलेश बाबू के चैनल है। अब बहुत यहाँ के मंगन रहे भोजपुरिया भाई लोग के सेवा करे खातिर सेवा करी ले। और वह सबनी के जब सेवा करतन जा तो हमनी पर ध्यान दे, शैलेश जी पर ध्यान दे, तबे न रोवा सबनी के सेवा करे। ऐसे लाइक सब्सक्राइब करे सब। नून से सस्ता खून भइल बा, नून से सस्ता खून भइल बा, देखी आँख पसार के। दुनिया में बदनाम भइल बा, सुंदर नाम बिहार की। दुनिया में बदनाम भइल बा, सुंदर नाम बिहार की। बिहार खानी कोनो धरती ना हो। इस बिहार के धरती पर बड़े बड़े ऋषि महर्षि लोग जन्म लेवे खातिर तरसल बा, आज अवतार ले बा। आज कहो भाई लोग बिहार के माटी के नाश करता, बड़ा दुख पहुंचता। इससे रुआ सबनी कहे कि हमनी ऐसा आदमी के सपोर्ट करी कि रुआ सबनी के लाइक करी सब्सक्राइब करी कि रुआ सबनी के सेवा करी जा ना जी। हमरा शैलेश जी पर ध्यान देव सब है हनु। कहे कि बहुत ही यहाँ के इच्छा भी बा, हमरो इच्छा बा एक एक स्टूडियो एक एक चैनल से हम रुआ सबनी के सेवा खातिर जुड़ा रहे। यह निहोरा बा के बस रुआ सबनी हमनी के मान सम्मान राखी। प्रणाम नमस्कार भैया, हम गायक शैलेश परवाना। आज हमारा गुरु जी के बात सुन कर बोलोगे कैसा लगल तो चैनल पर नहीं बने चैनल के सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी। और देख सकते हैं कि हमारे गुरु जी मिल गल बनी तो अब हमने कुछ ना कुछ तो अलग धमाका करबे करम। चैनल के सब्सक्राइब कर ली। प्रणाम।